नमस्कार दर्शक मित्रों नया भारत न्यूज़ માં તમારું હાર્દિક સ્વાગત છે હું છું મંસુરી શૈરબાનો પાણીગઢ દરવાજા પાસે મુસ્લિમ સમાજ દ્વારા નરાધમોને फांसीની સજાની માંગ કોઈપણ આરોપીને કોઈ ધર્મ સાથે જોડીને ના જોવું જોઈએ ઇસ્લામમાં આવા નરાધમો માટે શું સજા છે એની પર માહિતી મુફતી ઇમરાન સાહેબ દ્વારા આપવામાં આવી હતી न्यूज स्वागत है में बड़ोदरा शहर चर्चा ये मुस्लिम समाज जो जमा हुआ है वो एक बेटी के ऊपर जो गलत रेप हुआ है और समझो कि जानवरों ने ये काम किया है तो उन जानवरों के खिलाफ यहाँ लोग जमा हुए हैं जैसा हमारे मौलाना ने बताया था कि हमारे पैगंबर साहब जो बहुत पाक और बहुत बड़े नबी है जो सारी दुनिया में सबसे ज़्यादा रहमत आलमीन है उन पैगंबर साहब ने हमें यही तालीम दी है कि देखो बेटी सबकी बेटी वो हमारी बेटी है और किसी की बेटी को तकलीफ़ होना हमें तकलीफ़ होनी चाहिए इसलिए हम यहाँ पर जमा होकर यही बात कहते हैं कि कोई भी शख्स हो पाँच लोग हो दस लोग हो पहले रेप हुए पूरे गुजरात में भारत में जहाँ कहीं रेप हुए हैं वो किसी के जिगर के टुकड़ों के साथ खेल खेला गया है तो जिन लोगों ने भी ये काम किया है शायद जानवर भी शर्म कर दें जानवर भी शायद ऐसे काम नहीं करते हैं जो इन लोगों ने काम किया है किसी बच्ची के साथ तो हमारे पूरे समग्र मुस्लिम समाज बड़ोड़ा ये बात कहना चाहता हैगा कि पहले से लेके अब तक लोगों की हिम्मत क्यों बढ़ रही है क्यों ऐसे काम कर रहे हैं इसलिए हिम्मत बढ़ रही है कि लोगों को जो सज़ा होनी चाहिए वो इन नराधमों को सजा नहीं हो रही है इसलिए आइंदा अगर हमें इन गुनाहों को रोकना है और ऐसे जानवरों को रोकना है तो एक ही बात होगी कि उनको सख्त से सख्त सज़ा होनी चाहिए और उसकी सज़ा आप जानते हो कि फांसी से कम नहीं होनी चाहिए बहुत बार लोग ऐलान करते हैं बहुत बार जज्बात में कहते हैं कि फांसी दो लेकिन बाद में धीमे धीमे मामला दब जाता है और उसके बाद फिर दूसरों की हिम्मत होती है फिर दूसरों की बच्चियाँ जो है पीखी जाती है तो ये बार बार होता है ऐसा नहीं होना चाहिए और इसको किसी भी धर्म से लेन देन नहीं है ये तो जानवरों से बदतर काम है इसलिए हम कभी भी पाक मजहब को इसके साथ जोड़ना नहीं चाहेंगे जो भी मजहब है वो सब मजहब अपनी जगह पे है लेकिन कोई भी मजहब को इसके साथ जोड़ना नहीं चाहिए इसलिए कि हर मानने वाला अपने मजहब को पाक मानता है और वो पाक मजहब को इन नापाक कामों के साथ कभी नहीं जोड़ना चाहिए इसलिए फिर से हमारी मांग है कि कि इनको बहुत जल्दी से सख्त से सख्त सजा होकर लोगों को ये तालीम मिले कि बेटी सबकी बेटी होती है हमारी बेटी भी बेटियाँ हैं और सबकी बेटियाँ भी बेटियाँ हैं शरीयत में ये गुनाह करने वालों को क्या सजा बताए शरीयत में तो अब आपको मैं क्या बोलूँ भाई पैगम्बर साहब वसल्लम मैं तो आप, आप खड़े हो तो हम ये भी कहेंगे कि हमारे पैगम्बर साहब के भी कुछ लोग कुछ ना कुछ बोल देते हैं विरोध कर लेते हैं हालांकि पैगंबर साहब ने तो दुनिया में बड़े बड़े गुनाहों को रोकने के लिए बहुत सख्त जो है सजाएं मुतन की है कि भाई जो भी आदमी ऐसा रेप करे खुलेआम रेप करे उसको जो है लोगों के दरमियान में लाकर जो है पत्थर मार के उसको मार दिया जाए ताकि लोगों को जो है पता चले कि ये जो खुलेआम और दस आदमी पाँच आदमी मिलकर एक मासूम बच्ची के साथ ये काम करते हैं तो उनको किसी भी तरह रहम नहीं खाना चाहिए कुरान में है कि लोग जमा हो और किसी के दिल में भी रहम नहीं आना चाहिए बल्कि इनको ऐसी सख्त सजा दो ताकि दूसरे लोग भी देख कर आइंदा ऐसे गलत काम न करें तो ये हमारे पैगम्बर साहब की तालीम है कि दुनिया के अंदर कोई गलत काम न हो दुनिया के अंदर किसी बच्ची के साथ गलत व्यवहार न हो ये हमारे पैगम्बर साहब ने हमको सिखाया है और हमारे पैगम्बर पर हम सलात व सलाम नाजिल करते हैं आज સમગ્ર ભારત દેશની અંદર જે વડોદરા શહેરની અંદર જે ઘટના ભાઈલી ખાતે એક ધાર્મિક આસ્થાને લઈને દીકરી જઈ રહી એના ઉપર જે બળત્કાર થઈને જે ઘટના બની છે એ ઘણા શરમની વાત કહેવાય કે વડોદરા શહેરની અંદર આવી એક કૃત્ય થયું છે એ કૃત્યની અંદર આજે વડોદરા શહેરની અંદર પાણીગેટ ખાતે જમીયતે ઉલ્મા હિંદ છે જમાતે ઇસ્લામી હિન છે અને ધર્મગુરુઓ મુક્તિઓ અને મુસ્લિમ સમાજના અગ્રણીઓ એ બધા જ ભેગા થઈને મુસ્લિમ સમાજ સખ્ત શબ્દોમાં પહેલાં વખોડી કાઢે છે સાથે સાથે કહેવાનું હોય છે કે આવી ઘટનાઓ એના પણ નવરાત્રીના સમયે નવલક્કી ખાતે બની હતી એની અંદર એક મુસ્લિમ દીકરી ઉપર આવી રીતે બળત્કાર ગુજારવામાં આવ્યો હતો પણ એ વર્ષ થઈ ગયા પછી પણ તે સમયે પણ લોટો મોટી મોટી ભાંગો પોકારીને કહેતા હતા ફાંસી આપો ફાંસી આપો ફાંસી આપો સરકાર સુધી પણ વાત જતી હતી પાર્લામેન્ટ સુધી વાત જતી હતી પણ ભારત દેશની અંદર આજે શરમ સાથે કેવું પડે છે કે જ્યારે આપણે ચાઇના કે અમેરિકા કે જાપાનની કોઈ ટેકનોલોજીની નકલ કરવી હોય તો અમે બીજા દિવસે કરી શકીએ છીએ પણ અરબ દેશની અંદર ગલ્ફની અંદર આવા કૃત્ય કરવાવાળાને ખુલ્લે આમ જાહેરમાં એને મૃત્યુદંડની સજા આપવામાં આવે છે એવી સજા જો ભારત દેશમાં આપવામાં આવે ને તો હું માનું છું કે આવું કૃત્ય વાર લોકો વિચારે દરેક વસ્તુ કૃત્ય થયા પછી એના ઉપર રાજકારણ થાય છે રાજકારણની અંદર એક જ વસ્તુ છે કે કયો માણસ કોની પક્ષની સાથે જોડાયેલો છે તો બીજો પક્ષ એના વિરોધમાં આવી જાય છે તો આ ના થવું જોઈએ ફક્ત માનવતાના ધોરણે જે આજે કૃત્ય થયું છે એને ફાંસી થવી જોઈએ એને સખત સજા થવી જોઈએ અને એને કોઈ ધર્મની સાથે મહેરબાની કરીને ના જોડવું જોઈએ ધર્મ કોઈ પણ ધર્મ હોય હિન્દુ મુસ્લિમ શીખ ઈસાઈ એ કોઈ આવી એમને પરમિશન નથી આપો કે તમે આવું કૃત્ય કરી શકો છો ધર્મ કોઈ ખરાબ નથી હોતો પણ માણસ ખરાબ છે આવા કૃત્ય કરવાવાળાને સજા થવી જોઈએ પણ ધર્મની સાથે એને ના જોડવું જોઈએ સૈયદ અમિત સામાજિક કાર્યક્રમ इस वीडियो को लाइक करें हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें